हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजतसां चन्द्राहिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः ताम् आवह जातवेदो लक्ष्मी मनोगामिनीं यस्यां हिरण्यं विधेयं गामस्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वाधनमध्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी मुखवै श्रीमादेवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकार आद्राञ्जलति तृप्ता तर्पयन्तीं पद्मसीता पद्मवर्णं तामिहो चन्द्रां प्रभासा यशा ज्वलन्ति श्रियं लोके देवदुष्टां दारां तां परमेणि शरणं प्रपद्ये लक्ष्मीं नशतारुणे आदित्यवर्णे तपसो दिदातु वनस्पति सवरुषोदविवा तस्य फलानि तथादन्तु मायान्तराय स्वाय लक्ष्मी उपेतु मामेव सखा कीर्तिश्च मया सह प्रादुर्भूतो सुराश्रयिणी कीर्तिं वृद्धिं ददातु मे क्षुब्धपिपासां राजेशाम् अलक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि गन्धद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहो परमेश्वरं मनसः काममापूति वाचा सत्यमशीमयि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीचैतन्यस्य कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवतरमं श्रियं वासये मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपत्सृजन्तु सितानि चिकलितवसमे गृहे गीतदेवी मातरं श्रियं वासये मे आद्रा पुष्करिणी पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः आद्राय कर्णी यष्टि सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः ताम् आवह जातवेदो लक्ष्मी मनोगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दशस्वां इन्द्रिय पुरुषानहं यशुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाजनङ्गमं सूक्तं पञ्चदर्शं च श्रीकामं सततं जपे पद्मानने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लवाभ्यम् अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामांश्च देहि मे पद्मानने पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोरुले त्वत्पादमयि सन्निधत्तं पुत्रं धनं धान्यम् अष्टश्वविधेरथं प्रजानां भवसि माता आयुष्यं करोतु मे धनम् अग्निं धनं वायु धनं सूर्यो धनं वसु धनम् इन्द्रो बृहस्पति वर्णं धनमस्तु मे वेन तेजो सोमभिः सोमं धनस्य सोमेनो मह्यं ददातु सोमिनं न क्रोधो न च
सर्वानां भक्तानां श्रीसूक्तमुदके सरसजनिलये सरोजहस्ते धवलधराञ्चुकगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनाधिपति महादेवी माधवी माधव प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी नमाम्याच्युतवल्लभा महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यं धनं पशुपुत्रलाभं शतसहस्रदीर्घमायुः